जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। प्राकृतिक परिवेश में जियक वाला आदिवासी मन सहज और सरल स्वभाव के होवे न। उमन के बीच में भ्रातृत्व बोध और भाईचारा हमेशा बढ़ल चढ़ल देखल जाएला। यह सरल नम्र स्वभाव वाला आदिवासी मन के उमन के बायरी मन बहुत जल्दी जाल में फंसा सकेना और उमन से बहुत प्रकार के लाभ उठाए ना। पिछले वीडियो में हमरे देख ली मुंडा राज के खत्म करे के लिए एक ब्राह्मण मुंडा मन के आखिरी राजा मदरा मुंडा के सलाहकार बनलक और धीरे धीरे से वो मुंडा राजा के ऊपर में दिकू आदमी मन जे रहाए छोटा नागपुर में से मन के मुंडा मन के ऊपरे शासन करे के लगिन बहुत सारा योजना बनालक और मुंडा मन के गुलाम बनाए के सोच विचार करलक और वह विचार के काम में लाए के वो मदरा मुंडा के अपन बेटा के राजा नहीं बनाए के बालपोस बेटा के राजा बनालक और वो बेटा मुंडा राज नहीं चलाए के नागवंशी राज चलालक। सेकर बारे में आज के वीडियो में चर्चा करब। मुंडा राज के समय में छोटा नागपुर में बिहार, उत्तर प्रदेश, बंगाल, उड़ीसा आदि राज्य के ब्राह्मण, क्षत्रिय, बनिया और शूद्र मन जे मन के आजकल एससी और ओबीसी कहल जाला से मन ना के बराबर रहें, लेकिन कौन समय में उमन बनिया मन के संगे छोटा नागपुर पुग गए और छोटा नागपुर में रह शुरू कर ले सके जानल नहीं जाएला। लेकिन आखिरी मुंडा राजा मदरा मुंडा के समय में कई दिकुमन ब्राह्मण, बनिया, क्षत्रिय और शूद्रमन छोटा नागपुर में रहत रहे और उमन में से एक ब्राह्मण रहे जेकर नाम रहे पांडे भावराय श्रीवास्तव और वह पांडे ब्राह्मण मदरा मुंडा के सलाहकार बन जाए रहे। पांडे भावराय श्रीवास्तव दरअसल मुंडा राज के खत्म करके दिकू राज छोटा नागपुर में लागू करे चाहत रहे और उकर विचार लेके वो काम करत रहे। संगे संगे जे दिकू मन रहे उमन के संगे मिल के कई प्लान बनालक ताकि मुंडा राज के खत्म करे सके और दिकू राज शुरू करे सके। मदरा मुंडा के वो ब्राह्मण सलाहकार एक दिन फजिर फजिर एक झन नवजात शिशु के मदरा मुंडा ठिन ले आनलक और मदरा मुंडा के उके छुआ के बालपोस रखे के लिए अनुरोध करलक। बालपोस राखे के जे अनुरोध करलक से के। मदरा मुंडा बलपोस राख लेलक। वो बलपोस के नाम फनी मुकुट रहे, जबकि मदरा मुंडा के असल बेटा के नाम केवल मुकुट रहे। दोनों छुआ मन लगभग एक समान आयु के रहे और से लगिन छोटे से खेलते कूदते बड़का होले। जब दोनों जन जवान हो गए और राजा बने के आयु में पहुंच गए, तो मदरा मुंडा अपन बेटा के राजा बनाए के लगिन ऐलान करलक। इसन समय में पांडे भावराज श्रीवास्तव कई जन मुंडा मन की मन के लेके राजा मदरा मुंडा के कहलक कि राउर के तो दुई जन बेटा है, फनी मुकुट रहे और मुकुट रहे। दोनों जन में से के सबसे अधिक सर्वोत्तम, सबसे अच्छा राजा बने सकी, सेकर प्रतियोगिता में देख के चुने जरूरी है कि और से लगिन हमरे सब कोई राउर से अनुरोध करेला कि दोनों जन के बीच में प्रतियोगिता हो और उ प्रतियोगिता में के अधिक कौशल है, के अधिक अच्छा है, से के राजा बनाए चाहिए। ई प्रस्ताव के पांडे भावराय श्रीवास्तव एहे लगिन रखलक ताकि मदरा मुंडा के असली बेटा राजा नहीं बन के ओकर बालपोस बेटा फनी मुकुट राय राजा बन सके और मुंडा राज के अंत करके दिकू राज के शुरू कर सके, जहाँ ब्राह्मण मन सबसे ऊपर उच्च जाति हिसाब से रहबें बनिया और क्षत्रिय मन संगे और बाकी मन उमन के गुलाम बनबे। मुंडा मन भी ब्राह्मण के गुलाम बन के रह सकते, मजबूर हो गए रह के लिए। राजा मदरा मुंडा ई बात के माने पड़लक और दोनों छुआ के बीच में, दोनों बेटा मन के बीच में प्रतियोगिता शुरू होलक। तीरंदाज के, दौड़ के, गाछ चढ़े के, ई प्रतियोगिता में दोनों जन एक समान काबिलियत दिखाले और दोनों जन में से कोई भी राजा बने के अधिक काबिलियत नहीं दिखा सकले। तब पांडे भावराय श्रीवास्तव एक प्रस्ताव रखलक कि राजा मन के तो घोड़े चाड़क जरूरी है के और से लगे कौन छुआ घोड़ सवार करे में, घोड़ा दौड़ाए में, घोड़ा दौड़ में कौन छुआ जीते सकी, से के राजा बनाए चाहिए। ई बात के कई जन लेके मुंडा मन की मन भी सपोर्ट कर ले और इस सपोर्ट के चलते मदरा मुंडा के ई बात के माने पड़लक और ई दो जन बेटा मन के रूप बीच में घोड़ दौड़ के प्रतियोगिता राखे के अनुमति देलक। मुंडा राज्य में मुंडा मन के बीच में कोई भी घोड़ा नहीं रहत रहे, लेकिन ब्राह्मण मन खुद यूरेशिया से घोड़ा में चढ़ के आए रहे। से लगिन ऐसा होलक कि मुंडा मदरा मुंडा के असल बेटा घोड़ा चढ़े कोनो दिन नहीं सीख रहे और से लगिन वो घोड़ा कुदैक भी नहीं सकलक, ओकर में चढ़ेक भी नहीं जानलक। लेकिन दिकू छुआ, बलपोस छुआ, ऊ के पांडे भावराय श्रीवास्तव घोड़ा चढ़े के और घोड़ा दौड़ाए के शिक्षा दे रहे और से लगिन ऊ तुरते घोड़ा में देख के चढ़ लेलक और घोड़ा के दौड़ालक। इके देख के पांडे भावराय श्रीवास्तव बालपोस छवा के राजा बने के अधिकार है कह के कहलक, अनुरोध करलक और कई जन मुंडा मानकी मान भी ओकर ये अनुरोध के सपोर्ट कर। राजा मदरा मुंडा ना चाहते हुए भी ओकर बालपोस छवा के राजा बने के अनुमति दिलक। बालपोस फनी मुकुट राय राजा बने के तुरंत पछे अपन राजवंश के नाम घोषणा करलक और वो राजवंश के नाम दिलक नागवंशी राज, मुंडा राज नहीं। तो इकर से एक बात सामने आ गलक कि बालपोस फनी मुकुट राय असलियत में दिकु छुआ रहे, ब्राह्मण मन के संगे, बनिया मन के संगे, चाहे क्षत्रिय मन के छुआ रहे, जेके वो ब्राह्मण पांडे भावराय श्रीवास्तव राजा बनाए कोशिश करलक और बनालक और नागवंशी राज शुरू करलक। फनी मुकुट राय राजा बने के पाछे भारी संख्या में बिहार, यूपी बट से ब्राह्मण, क्षत्रिय, बनिया और शूद्र मन के ले आनल छोटा नागपुर में और छोटा नागपुर में रहेक वाला मुंडा मन के जमीन में उमन के बैठालक और उसन से छोटा नागपुर में दिकू मन के ना संख्या बढ़ गलक। उसन से मुंडा राज के अंत हो गलक। जे मुंडा राज के सुतिया पहान बहुत मेहनत करके खड़ा कर रहे, वो मुंडा राज मंदरा मुंडा के थोड़ा गलती के कारण से धैस गलक। मदरा मुंडा अगर थोड़ा होशियार होता तो कभी ब्राह्मण के अपन सलाहकार नहीं रखता और ब्राह्मण सलाहकार अगर नहीं रहता तो मुंडा राज कभी खत्म नहीं होता। आज भी मुंडा मन के राज छोटा नागपुर में चलते रहता। वास्तव में मुंडा मन के राज कभी खत्म भी नहीं होलक। यद्यपि नागवंशी राज शुरू होलक, फिर भी गोटा झारखंड में मुंडा राज ही चलत रहे, कहे कि मुंडा मन की मन ढेर रहे और उ मन अपन अपन जगह में मुंडा राज के चलात रहे, नागवंशी राज नहीं चलात रहे। नागवंशी राजा मन मुंडा राज के ही चलाए के लिए बाध्य हो जाए रहे। पांडे भावराय श्रीवास्तव जानत रहे मुंडा मन के लड़ाई में हराए के मुंडा राज के खत्म करे के संभावना बहुत कम रहे और से लगिन वो। मुंडा मन के संगे कोनो लड़ाई करे नी चाहलक, वरन ओकर बदली में वो ऐसा षड्यंत्र करलक कि वो षड्यंत्र के द्वारा मुंडा राज के खत्म करे सकलक। वो षड्यंत्र के द्वारा दिकू राज झारखंड में लागू होलक और मुंडा मन वो दिकू राज के नीचे हो गए। जे मालिक रहे, उमन नौकर में बदली हो गए और जे नौकर रहे, से मन राजा बनले। दिकू मन राजा बन जा रहे। एखन भी ब्राह्मण मन मुंडा मन के चाहे आदिवासी मन के नीचे गिराए के रखे चाहे ना और वह लगिन उमन से हमेशा बचे के ले हमार आदिवासी मन के तैयार रहे पड़ी, ताकि उमन हमार ऊपरे कोनो प्रकार के जोर जबरदस्ती या छल कपट से हमार राइज के अपन करे नहीं सकबे। आशा करो ना, कैसन ब्राह्मण दिकुमन मुंडा राज के षड्यंत्र करके खत्म कर रहे और दिकू राज छोटा नागपुर में लागू कर रहे, सेकर बारे में जानकारी मिललक। वीडियो अगर ज्ञानवर्धक लगलक तो वीडियो के लाइक कर देबा, संग साथी मन से शेयर करबा और कमेंट भी जरूर करबा। और अगर कोई आदिवासी संगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा तो सब्सक्राइब कर लेबा और बेल आइकॉन के भी बजा देबा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। अगले वीडियो में फिर मिलब। जोहार।